छत्तीसगढ़ के राजधानी रायपुर में ए समय सबसे चर्चित विषय हावे तोवर बंधु मन ला लेके। अब ओमन ला एक तरीका से पूरा पूरा दूध के धुले बताए जात हावे, कहात हावे हमर संग में अत्याचार होवत हावे और बहुत झन उकर समर्थन में भी आवत हावे, लेकिन ओमन ला ये बात ला जान लेना चाहिए कि आखिरकार तोमर बंधु मन हा का कुछ कारस्तानी करे हावे। और पीछे भैया मन ला देखत हो, इकर मन से एमन हा मजबूरी में उकर मन कर ले 3 लाख ले रहिन हावे, लेकिन ऐसे करत करत 53 लाख रुपए पटा दिस। संगे संग में इनका सोना चांदी के दुकान रहिस, सोना चांदी सबो तोमर बंधु मन अपन संग में लेगे। आज बेचारा दूसर के जगह में नौकरी करत हावे, खुद के व्यापार रहिस हावे, व्यापार ठप हो गे, काबर कि ओकर कर ले ब्याज में पैसा वसूले रहिस हावे और 5% के ब्याज के रहिस हावे, लेकिन दिन ब दिन रोज रोज आके तगादा करे कि ते अतिक दे, अतिक दे, मनमाना तरीका से, और पूरा के पूरा इकर व्यापार भी ठप हो गे, इनकर जिंदगी भी तहस नहस हो गे। और जेन मन कहात हावे कि ओकर पत्नी, ओकर घरवाली मन हा पूरा के पूरा सदाचारी हावे, इसे करके ओमन ला जान लेना चाहिए। सुब्रा तोमर ला बतात हावे, वीरेंद्र तोमर के पत्नी ला, कि वो घर में आवे, बाल ला हटक हटक के मारूं कहिके धमकी देवे, तुमला पैसा ला तो देच ला लागही, तुहर लइका मन ला हमन जानथन कहाँ पढ़े ला जाथे, उठवा देबो, ऐसे वैसे करके पूरा धमकी झमकी देवे। मतलब आप समझो संगवारी हो, कोई भी एंगल ला अगर आप मन देखत हावो तो काकरो समर्थन में उतरे से पहली कम से कम पीड़ित पक्ष के बात ला घलो सुन ले। और समर्थक मन से भी निवेदन हावे कि जो पीड़ित हावे ओकर मन से एक बार जाके पूछो कि वाकई का ओमन ईमानदारी से पैसा कमा हे या फिर ऐसी ही लूट खसोट करे हावे छत्तीसगढ़िया मन से, या फिर यहाँ के लोगन मन के मजबूरी ला फायदा उठा हे ऐसे करके। तो ये पूरा के पूरा मामला हावे। अगर आप मन ला पूरा डिटेल चाहिए स्टोरी, तो ठिया छत्तीसगढ़ के यूट्यूब चैनल में जाहू, वहाँ पूरा के पूरा अपन साथ होए दर्दनाक घटना मन ला पीड़ित मन हा शेयर करे हावे हमर साथ में।